Music by Ramjatan Raj. डीजे बादल राज, डीजे बादल राज। हमरा के छोरी नंबर बता गे नंबर बता। हमरा के छोरी नंबर बता गे नंबर बता। कहबे त रिचार्ज कराबाई देबो कहबे त शॉपिंग कराई देबो कहबे त रिचार्ज कराबाई देबो कहबे त शॉपिंग कराई देबो। Present by Janakpur Recording Studio, Janakpur Dham, Punjab. हमरा जका नहीं छौ कोनो आशिक बात गोरी मान ले हमरा जका नहीं छौ कोनो आशिक बात गोरी मान ले। बाली कनवाली से हो किन देबो जनकपुर में जानू शॉपिंग करेबो। हमरा के छोरी नंबर बता गे नंबर बता। कहबे त रिचार्ज कराबाई देबो कहबे त शॉपिंग कराई देबो कहबे त गंगा सागर घुमाई देबो कहबे त भूतनाथ देखाई देबो। डीजे बादल राज, डीजे Music Director DJ Ramjatan. है गे दिन रात तू बात गे करे है राम जतन भरते बिल गे है गे दिन रात तू बात गे करे है राम जतन भरते बिल गे। कहे छ तोरा धीरज गे गोरी जय है नहीं तू हमरा गे छोरी। दो के तू नंबर अपना बना गे अपना बना। कहबे त रिचार्ज कराबाई देबो कहबे त शॉपिंग कराई देबो कहबे त जनकपुर घुमाई देबो कहबे त शॉपिंग कराई देबो। हमरा के छोरी नंबर बता गे नंबर बता। हमरा के छोरी नंबर बता रानी नंबर बता। कहबे त रिचार्ज करा